नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे भोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववर्ते सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते नित्यबुद्धिप्रदे देवी मुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते अद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगजे योग संस्तुते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूल सूक्ष्म महामौले महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ओम ऐं श्रीं महालक्ष्मी नमः।